ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज महतारी वंदन योजना के करिन वर्चुअल शुभारंभ। 70 लाख ले जादा माईलोगिन मन के खाता म 655 करोड़ 57 लाख रुपया के पहली किस्त ऑनलाइन जारी। मुख्यमंत्री ह किहिन, महतारी वंदन योजना महिला सशक्तिकरण बर उठाए गे मजबूत कदम हे। अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह भाजपा नेता मन के हत्या के निंदा करत किहिन कि सरकार माओवादी मन ले वार्ता बर हमेशा तैयार हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज छत्तीसगढ़ सरकार के महतारी वंदन योजना के वर्चुअल शुभारंभ करिन। प्रधानमंत्री ह योजना के पहली चरण के तहत 70 लाख 12 हजार ले जादा विवाहित माईलोगिन मन के बैंक खाता म 655 करोड़ 57 लाख रुपया के पहली किस्त ऑनलाइन जारी करिन। कार्यक्रम ल संबोधित करत प्रधानमंत्री ह छत्तीसगढ़ के माईलोगिन मन ल भरोसा देवात किहिन कि महतारी वंदन योजना के सहायता राशि हर महीना बगैर कोनो परेशानी के उंखर खाता म आवत रही। ओमन किहिन कि मुद्रा योजना के तहत 65 प्रतिशत ले जादा करजा माईलोगिन मन लेइन हे। पाछू 10 बछर म केंद्र सरकार ह स्व सहायता समूह के माध्यम ले 10 करोड़ ले जादा माईलोगिन मन के जिनगी म बदलाव लाने हे। श्री मोदी ह किहिन कि उंखर सरकार ह देश के 3 करोड़ माईलोगिन मन ल लखपति दीदी बनाए के संकल्प ले हे। अब तक 1 करोड़ ले जादा माईलोगिन मन ल लखपति दीदी बनाए जा चुके हे। एखर ले माईलोगिन मन आर्थिक रूप ले मजबूत होइन हे। ओमन किहिन कि नमो ड्रोन दीदी योजना के तहत भाजपा सरकार माईलोगिन मन ल न सिरिफ ड्रोन दिही, भलुक ओमन ल ड्रोन चलाए के प्रशिक्षण घलो दे जाही। एखर ले खेत खार तो आधुनिक होहीच, संगे माईलोगिन मन ल घलो उपराहा कमई के साधन मिलही। श्री मोदी ह किहिन कि भाजपा के डबल इंजन सरकार के प्राथमिकता माईलोगिन मन के कल्याण करना हे। एखर सेती जादातर केंद्रीय योजना मन के फायदा सोझे माईलोगिन मन ल दे जावत हे। छत्तीसगढ़ सरकार के महतारी वंदन योजना के तहत करीबन 70 लाख माईलोगिन मन ल हर महीना 1000 रुपया दे जाही। महतारी वंदन योजना के शुभारंभ कार्यक्रम आज प्रदेश के 146 विकासखंड मुख्यालय म आयोजित करे गिस, जिहां अब्बड़ संख्या म माईलोगिन मन कार्यक्रम म जुरे रिहीन। राजधानी रायपुर म आयोजित राज्य स्तरीय कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ आने मंत्री मौजूद रिहीन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि महतारी वंदन योजना महिला सशक्तिकरण बर उठाए गे मजबूत कदम हे, जउन छत्तीसगढ़ के आधा आबादी के सपना ल पुरोय के दिशा म बड़े छलांग हे। श्री साय ह किहिन कि प्रधानमंत्री ह विकसित भारत निर्माण के लक्ष्य देश के आगू राखिन हे। एखर बर विकसित छत्तीसगढ़ के निर्माण बहुते जरूरी हे। माईलोगिन मन जतेक मजबूत होही, हमर देश अउ प्रदेश घलो ओतकेच मजबूत होही। उहें, प्रदेश के महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह किहिन कि महतारी वंदन योजना माईलोगिन मन के आर्थिक मजबूती, स्वास्थ्य अउ पोषण म सुधार बर उपयोगी होही। एखर ले महिला सशक्तिकरण म मदद मिलही। ये योजना बरोबर मौका अउ सामाजिक न्याय ल बढ़ाए के प्रतीक हे। ये मौका म मुख्यमंत्री ह जनसंपर्क विभाग डहार ले तैयार करे गे कॉफी टेबल पिक्टोरियल बुक मैं महतारी हंव के विमोचन करिन। ये कॉफी टेबल किताब म 36 कहानी शामिल हे। ये दौरान मुख्यमंत्री ह बाल विवाह मुक्त छत्तीसगढ़ बनाए के घलो शपथ देवाइन। सम्मेलन के पहिली मुख्यमंत्री ह महिला स्व सहायता समूह के डहार ले लगाए गे प्रदर्शनी के निरीक्षण करिन। प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह भाजपा नेता मन के हत्या के निंदा करत किहिन कि सरकार माओवादी मन ले वार्ता बर हमेशा तैयार हे। आज बीजापुर के जांगला म मीडिया मन ले गोठबात करत ओमन किहिन कि माओवादी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए ले घलो गोठबात कर सकथे। श्री शर्मा ह किहिन कि राज्य सरकार ह गांव-गांव तक विकास अउ मूलभूत सुविधा उपलब्ध कराए बर प्रतिबद्ध हे, ताकि युवा मन ल मुख्य धारा ले जोड़े जा सकय। एखर पहिली उप मुख्यमंत्री, भाजपा प्रदेश अध्यक्ष किरण देव, वन मंत्री केदार कश्यप अउ संगठन मंत्री पवन साय ह भाजपा नेता तिरुपति कटला अउ कैलाश नाग के घर जाके ओमन ल श्रद्धांजलि देइन। ये मौका म ओमन परिजन मन ले हर संभव मदद दे के गोठ किहिन हे। बता दन कि पाछू दिन माओवादी मन दू झन भाजपा नेता तिरुपति कटला अउ कैलाश नाग के हत्या कर दे रिहीन। समाचार आगू घलो जारी रही, फेर ओकर ले पहिली सुनव ये संदेश। बचपन से अब तक मेरी माटी ने दुलारा, आज मुझको है मेरे देश ने पुकारा। आज चल पड़े हैं हम सबके कदम, बदलने भाग्य देश का निकल पड़े हैं हम। आज चल पड़े हैं। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। राजभाषा आयोग डहार ले तीन दिनी छत्तीसगढ़ी भाखा म प्रशिक्षण कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। ये प्रशिक्षण 11 ले 13 मार्च तक नवा रईपुर स्थित मंत्रालय म आयोजित करे जाही। ये दौरान मंत्रालय के कर्मचारी अउ अधिकारी मन ला छत्तीसगढ़ी भाखा म सरकारी कामकाज अउ एखर जादा ले जादा प्रयोग करे के प्रशिक्षण दे जाही। पहिली दिन काली मंत्रालय के संयुक्त सचिव, उप सचिव, अवर सचिव अउ विधि विभाग के अधिकारी कर्मचारी मन ला प्रशिक्षण दे जाही। उहें, 12 मार्च के स्टेनो संवर्ग के अधिकारी, निज सचिव, निज सहायक, स्टेनोग्राफर, स्टेनोटाइपिस्ट, शीघ्र लेखक मन ला प्रशिक्षण दिही। उहें, 13 मार्च के वरिष्ठ सचिवालय सहायक मन ला राजभाषा के प्रशिक्षण दे जाही। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया ल पाती पठो के रईपुर ले दिल्ली बर हवाई किराया कम करे के अनुरोध करीन हे। श्री बैज ह अपन पाती म किहीन हे कि जनता के परेशानी ल चेत म राखत एयरलाइंस कंपनी मन ल तुरतेच किराया कम करे बर दिशा निर्देश जारी करे जाना चाही, ताकि मध्यम वर्गीय परिवार रईपुर ले दिल्ली तक हवाई यात्रा आसानी ले कर सकंय। युवा संगम कार्यक्रम के चौथा चरण के तहत केरल राज्य के पढ़इया लइका मन बिलासपुर के सांस्कृतिक अउ पौराणिक धरोहर के भ्रमण करीन। संगे संग लइका मन छत्तीसगढ़ के संस्कृति अउ पर्यावरण ल तीर ले जाने के प्रयास करीन। भ्रमण दल म 50 झन पढ़इया लइका अउ पांच झन नोडल अधिकारी आए हें। पांच दिन के भ्रमण म आए युवा संगम दल ह काली तालागांव के देरानी जेठानी मंदिर जगह के दौरा करिस। ये मौका म ओमन छत्तीसगढ़ के सांस्कृतिक, ऐतिहासिक विरासत अउ सामाजिक व्यवस्था ल जानिन समझिन, एखर संगे संग प्राकृतिक छटा के घलो आनंद लेइन। बता दन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राष्ट्र ल एक सूत्र म पिरोय अउ युवा मन ल देश के समृद्ध परंपरा ले चिन्हारी कराए के लक्ष्य ल पाए बर युवा संगम कार्यक्रम के शुरुआत करीन हे। अवइया लोकसभा चुनई के तैयारी जोर शोर ले चलत हे। निर्वाचन आयोग डहर ले घलो प्रदेश म सरलग मतदाता जागरूकता अभियान चलाए जावत हे। इही कड़ी म राजनांदगांव म घलो जागरूकता अभियान चलाए जाही। जउन क्षेत्र म विधानसभा चुनई के बेरा मतदान कम होए रिहिस, उहां विशेष रूप ले ध्यान दे जाही। नारायणपुर जिला के अबूझमाड़ के ढोंढरीबेड़ा गांव म नवा मोबाइल टावर लगाए ले दूरसंचार व्यवस्था शुरू होगे हे। एखर ले अब लोगन ल कनेक्टिविटी के संगे संग इंटरनेट सेवा के घलो लाभ मिलही। संगे सरकारी योजना अउ देश विदेश म होवइया घटना मन के घलो जानकारी आसानी ले मिल सकही। बताय जाथे कि नारायणपुर जिला पुलिस के उदिम ले नवा मोबाइल टावर लग पाए हे। बता दन कि माओवाद प्रभावित इलाका म माओवादी विरोधी अभियान चलाए जावत हे। एखर तहत सुरक्षा के संगे संग निर्माण अउ विकास कारज घलो करे जावत हे। कोंडागांव जिला म आने-आने जगह लकड़बग्घा के हमला म एक झन माईलोगिन समेत तीन लोगन घायल होगे। जानकारी ले माकड़ी ब्लॉक के हल्दा अउ उल्लेरा गांव म लकड़बग्घा ह तीनों झन ऊपर हमला कर दिस, जेमा तीनों झन गंभीर रूप ले घायल होगिन, जउन ला जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। ये घटना के बाद वन विभाग के डहर ले ग्रामीण मन ला रतिहा कुन घर ले बाहिर झन निकलय अउ अंधियार जगह म नइ जाय के सलाह दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज महतारी वंदन योजना के करिन वर्चुअल शुभारंभ। 70 लाख ले जादा माईलोगिन मन के खाता म 655 करोड़ 57 लाख रुपया के पहली किस्त ऑनलाइन जारी। मुख्यमंत्री ह किहिन, महतारी वंदन योजना महिला सशक्तिकरण बर उठाए गे मजबूत कदम हे। अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह भाजपा नेता मन के हत्या के निंदा करत किहिन कि सरकार माओवादी मन ले वार्ता बर हमेशा तैयार हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।